आप सभी को जोहार, जय आदिवासी, जय साधना, जय चरोल। आज हम लोग आए हैं गुंगवा चाय बागान के फैक्ट्री लाइन में, क्योंकि यहाँ सरहुल पर्व सेलिब्रेशन 2025 प्रोग्राम रखा गया है और ऑर्गेनाइजिंग कमेटी के रूप में अगर बोला जाए तो गुमगुमा फैक्ट्री लाइन के 31 मुंडा समाज, 31 मुंडा परिवार मिलकर कर रहे हैं। और मुख्य रूप से अगर बोला जाए तो main organising committee जो है रूपो भुकरू, मातल चरण, मनसानाग और लादू भुकरू। आज 13 अप्रैल 2025, हर साल की तरह इस साल भी पूरे देश में हमारे आदिवासी लोग बहुत ही हर्षोल्लास और रिज रंग के साथ इस पर्व को मनाते हैं, जो कि है सरहुल पर्व, जिसका एक नमूना आप इस वीडियो के माध्यम से देख सकते हैं। आज हम आए हैं गुंगवा चाय बागान के फैक्ट्री लाइन में, जहां के 31 मुंडा परिवार मिलकर सरहुल पर्व को मना रहे हैं। हम सरहुल पर्व को कब मनाते हैं? हर साल चैत माह के शुक्ल पक्ष के तृतीय दिन सरहुल पर्व को मनाया जाता है। सरहुल पर्व विशेषकर 4 दिन मनाया जाता है। 4 दिन अलग अलग विधिवत तरीके से मनाया जाता है, पर चाय बागान में समय और साधनों की कमी के कारण एक दिन में ही कर दिया जाता है। पूजा सामग्री के रूप में अगर देखा जाए, हम आदिवासी प्रकृति के साथ में जुड़े हैं, प्रकृति हमारे साथ में जुड़ा है, हम प्रकृति के ही अंश हैं, इसलिए प्रकृति से ही जुड़ी हुई सारी चीजों को हम पूजा सामग्री के रूप में लेते हैं, जिसमें धूप धुवन, दुबा घास, सिंदूर, सराय के फूल जो साल के फूल, दिया, अगरबत्ती, आरवा सूता के साथ मां सरना की पूजा किया जाता है। सरहुल पर्व हम आदिवासी क्यों मनाते हैं? सरहुल पर्व को मनाने के पीछे हमारा कारण क्या है? आदिवासी नए साल के रूप में सरहुल पर्व को मनाते हैं। सराय के पेड़, साल के पेड़ जिस प्रकार बहुत लंबे समय तक स्वच्छ जीवन जीते हैं, उसी प्रकार हमारा जीवन भी स्वच्छ और लंबा जीवन शैली हो। इस समय सराय के पेड़ों में पुराने पत्ते झड़कर नए पत्ते और फूल निकल आते हैं। चारों तरफ हरियाली ही हरियाली छाई रहती है। प्रकृति में वातावरण सराय के फूल के मनमोहक सुगंध से पूरा वातावरण छाया रहता है। उसी प्रकार हमारा जीवन के नए साल के नए दिन की शुरुआत इस सरहुल पर्व से होती है। हम भी हमारे जीवन में इस दिन को नए साल के रूप में मनाते हैं। हम आदिवासी मां सरना से अपनी प्रार्थना अर्जी करते हैं, सारा संसार सुखमय और शांतिमय से जीवन यापन करे, वातावरण में स्वच्छता बना रहे, सभी तरफ हरियाली बना रहे, समय पर बारिश हो, अच्छी बारिश हो। समय पर अच्छी बारिश होने से खेतों में अच्छी फसल आएंगे, अच्छी तरीके से खेती बाड़ी किया जाएगा। अच्छी खेती होने से लोगों का जीवन सुखमय और शांतिमय होगा। इसलिए हम आदिवासी इस दिन में मां सरना की पूजा करते हैं। आज गुमुआ फैक्ट्री लाइन के 31 मुंडा परिवार मिलकर सरहुल पर्व को भव्य रूप में मना रहे हैं। इनका इस प्रकार से मनाना 4 साल हो रहा है। बड़े बड़े पदों में नियुक्त हमारे आदिवासी प्रतिनिधियों को मेहमान के रूप में बुलाया जाता है। आदिवासी नृत्य प्रस्तुत किया जाता है। लोगों को, बुजुर्ग महिलाओं को, माताओं को कपड़े दान किए जाते हैं। जब तक हम आदिवासी सरहुल पर्व नहीं करते हैं, नहीं मनाते हैं, तब तक हम हमारे घरों में नए फूल और फलों को घर में नहीं लाते हैं। जब सरहुल पूजा हो जाता है, उसके बाद से हम नए फूलों और फलों को अपने घर में प्रवेश कराते हैं, लेके आते हैं और जब तक सरहुल पूजा हम नहीं करते हैं, तब तक हम हमारी खेतों का काम को भी शुरू नहीं कर पाते हैं। जब सरहुल पूजा हो जाता है, तब हम आदिवासी लोग खेतों में खेती बाड़ी का काम को शुरू करते हैं। खेतों को जोतना, बीज बोना, रोपनी करना, कटाई करना इत्यादि हम शुरू करते हैं। जब तक पूजा नहीं हुए रहता है, तब तक हम ये सब काम को नहीं कर पाते हैं। बड़े बड़े पदों में नियुक्त हमारे आदिवासी प्रतिनिधियों को मेहमानों के रूप में, गेस्ट के रूप में बुलाया जाता है। अतिथि गणों के रूप में मिस रोमा रश्मि का, जो कि सिलीगुड़ी महकुमा परिषद के सभाधिपति हैं, उनको आमंत्रित किया जाता है, जो आप वीडियो के माध्यम से देख पा रहे हैं। मैं मुंडा समाज के बहुत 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 धन्यवाद। साथ ही साथ मिसेस रीना एक्का, जो कि पंचायत समिति के सभाधिपति हैं, उनको चीफ गेस्ट के रूप में, अतिथि के रूप में बुलाया गया है, जो कि आप वीडियो के माध्यम से देख पा रहे हैं। रांची के अतिथि गणों को जो आदिवासी सरहुल नृत्य प्रस्तुत आदिवासी कल्चर में पेश करने के लिए बुलाए गए हैं, जो हमारे आदिवासी ड्रेस कोड, बाजा गाजा के साथ आए हुए हैं। साथ ही हमारे बुजुर्ग माताओं को साड़ी अर्पित करने का जो काम है, उसे किया जाता है, जो कि आप वीडियो के माध्यम से देख पाएंगे। जे सरना माता के अथी जल मंडाल जाथे और हमनी कर जे दरगाह चरण जे बाबा है के वहां हमनी कर बाबा उकर बटले सरना माता कर अर्जी करल जाथे। बधुआ नाग जे हमनी कर पहन बाबा है के उकर बटले कन पूजा विधि करल जाथे, सरना पूजा कर, सरहुल पूजा कर। हमनी आदिवासी प्रकृति कर पूजक है के और प्रकृति के हमें पूजिला, मानिला, ओके सब कुछ हमें मानिल कालू के साथ हमनी कर अस्तित्व जुड़ल है और पूजा सामग्री के रूप में हमने प्रकृति कर ही जे भी देवल है से के, जे कि साल कर पत्ता होवेला, साल कर हमनी कर जे फूल होवेला, ओकर बाद में धूप दुहन होवेला, सिंदूर होवेला और हमनी कर जे आरवा सूता लागल और वही मन से हमनी मने अपन जे सरहुल पूजा के अर्जी प्रार्थना करके हमनी मने विधिवत तरीके से पूजा पाठ करीला। प्रत्येक साल कर जे चैत माह शुक्ल पक्ष कर जे तृतीय दिन हमने सरहुल पूजा के मनाइला और ये पूजा हमने कर 4 दिन कर होएला, लेकिन हमने चाय बागान में रहिला और हमने में समय कर बहुत ज्यादा अभाव है, जेकर वजह से हमने मैंने शॉर्टकट में ही हमने में कोशिश कर कोशिश करेला और ये पूजा के मनाए कर पीछे हमने मन के बहुत कुछ है कारण, जेके हमें काले सरहुल का पूजा के मनाए के काले हमने मैंने प्रकृति के साथ में जुड़ोला है और प्रकृति से हमें निवेदन करिल, अर्जी प्रार्थना करिल जे प्रकृति में जे भी है से के स्वच्छ रहे, इन्वायरमेंट अच्छा रहे, सही समय में बारिश होवी, बारिश होने से सही समय में फल मने होवेला, ओकर बाद में हरियाली सब बटे फैलल, जेकर वजह से हमें ई पूजा के मनाइल जे कैसन कैसन करके हमने मन प्रकृति के साथ में निर्भर रही, ओकर ऊपर ही हमें डिपेंड रही और से ले हमें प्रकृति के पूजा करीला और समय में अच्छा बारिश होई, ओकर से हमनी कर जे भी हमें फसल खेत बाड़ी मन में लागल, वो फसल मने अच्छा होबी कह के हमने मने अर्जी प्रार्थना करेल और ये हमने में कर जे प्रार्थना है के ये जे हमने कर जे विधि है के ये प्रकृति कर ही पूजा है के एक टाइप से काव्य से। काले हमें आदिवासी मने हमेशा से प्रकृति पूजक रहेला और आही एखन भी, लेकिन। धीरे धीरे हमनी मन कर आदमी मन कर पलायन होते, जेकर वजह से जे शहरीनुमा जिंदगी जिए कर वजह से हमने अपन जे कल्चर है के, सभ्यता है के, धीरे धीरे हमें भुला कर कोशिश करोती। और हमनी कर अस्तित्व जुड़े है तो हमनी मन कर जे कल्चर है, हमन कर जे संस्कृति है, अगर ओके हमें हेराई जाब तो अपने आप के हमें हेराई जाब। से आज भी जगह जगह में अपन तरीका से अपन समाज के, अपन आदिवासित्व के, अपन संस्कृति क्रियाकलाप के बचाए के रखे के लिए एक तो पहल करल जाल, एक तो कोशिश करल जाल। वो पहल और कोशिश है के आज हमनी कर गुमुआ जे फैक्ट्री लाइन के, यहाँ हमनी कर जे 31 परिवार जे हमनी कर मुंडा परिवार है के, वो मन कर बटले ये पर्व के, ये त्योहार के आज कर दिन में मनाल जाते, जो कि पूरा भारतवर्ष में काबे होने से झारखंड, छोटा नागपुर, उड़ीसा, छत्तीसगढ़ और मध्य भारत और विशेष करके जब हम निकर आसाम में भी हम निकर जहाँ जहाँ आदिवासी मना है, वहाँ ये सरहुल पूजा के मनाल जाए। और देश ही नहीं, विदेशों में भी ये पूजा के मनाल जाए, जो कि बांग्लादेश, भूटान और नेपाल में हमने सरहुल पूजा के मनाते हुए हमने देखिला। जे कि ई पूजा के हमके मनाए कर पीछे मकसद रहल जे प्रकृति हमेशा स्वस्थ रही और समय समय में जे भी बारिश मन का होए रहेला, वो बारिश समय में होगी। ओकर बाद में सब बटे हरियाली फैलल रही, जेकर से हमनी का जे भी दिनचर्या के जिंदगी में हमें जिंदगी के जियो थी, वो मन का दिनचर्या का जिंदगी सुखमय और शांतिमय हो रही। से हमनी ने सरहुल पूजा के करीला। सरहुल कहे के जाबे होन से साल कर वृक्ष और हुल कहे के जाबे होन से एक तो क्रांति है के, जे कि जैसे पुराना पत्ती मन जैसे झड़ेला, ओकर बाद में नया पत्ती आवेला, ओकर बाद में नया फूल आवेल, नया फल आवेल, तो उसने है हमनी मने ई सरहुल पूजा के मनाए के लिए जाइल। जैसे ही पुराना पत्ती मने झड़ जाल, ओकर बाद में फिर नया पत्ती मने, जे कि साल कर पेड़ में देखबा, नया पत्ती आवेला, नया फूल आवेला, से टाइम में हमनी मने ई पूजा के करीला। और जब भी हमनी में कर जे सरहुल पूजा नहीं होयल, तब तक हमनी मने खेत बाड़ी में काम करे के लिए नहीं जाइल। जैसे नहीं पूजा हो जाए, ओकर बाद में हमने अपन खेत बाड़ी मन में बिचन मन के बुने, खेती मन करे के लिए, रोपनी मन करे के लिए शुरू करीला। ये हमनी कर आदिवासी मन कर एक तो सांस्कृतिक क्रियाकलाप है के, सांस्कृतिक हमनी कर नीति रिवाज है के। जोहार। बटले एखन जे हमनी कर जे सरहुल कर जे फूल है, ओके एखन हमनी कर रीति रिवाज है जे हमनी कर पहान बाबा बटले सब कोई के अर्पित करल जाल, देवल जाल और ओके हमने अपन कान में वहाँ खोसिल। ओकर बाद में फिर हमनी कर जे पहान बाबा है के, ओकर से हमें आशीर्वाद लेविल। और मन वीडियो कर माध्यम से ई प्रतीक के, ई कल्चर के देखे सको था जे हमनी कर पहान बाबा बटले जे सरहुल कर फूल के देवल जाते और ओके हमने अपन कान में ओके खुशो थी और पहान बाबा बटले हमें आशीर्वाद लेवो थी। ये हमनी कर आदिवासी कर कल्चर है के सरहुल पूजा का टाइम में विधिवत तरीके से करल जाए और मैंने वीडियो के माध्यम से देखे सको था ओके। प्रत्येक सरहुल पूजा के उपलक्ष्य में हम कर गुमगा फैक्ट्री लाइन में हमने कर बुजुर्ग माता मन के कपड़ा दान करल जाए, जो कि हमने कर प्रतिनिधि बटले देखो था जे हमने कर बुजुर्ग माता मन के, आयो मन के, उमन के कपड़ा दान करल जाते। वीडियो के माध्यम से देखल सको, ये प्रत्येक साल करल जाए। और रौरे मन से अनुरोध करल जाते जे रौरे मन अगर चैनल के सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब कर देबा और वीडियो के ज्यादा ज्यादा शेयर करबा और वीडियो अच्छा लगी होने से रौरे मन हमके कमेंट करके जरूर बताबा वीडियो कैसे लगलक। और रौरे मन से अनुरोध करल जातुन जे अगले बार फिर से रौरे मन कर बगान में, गांव में आके हमें जरूर वीडियो करो और नहीं कह के अपन बात कान करो तुम। जोहार, जय आदिवासी, जय आदिवासी, जय सरहुल, जय सरना। जे हमनी के समक्ष सबके सामने देवत है, इकर लगे एक बार दोनों जन लगे एक बार जोरदार से ताली कर दो, जेकर माध्यम से सारे डिस्ट्रीब्यूट होते, अच्छे मान रिसीव करो है। बहुत बहुत धन्यवाद।